पानी की कमी के कारण तरबूज किसानों ने बनकुल महामानी क्षेत्र में अपने सर पर हाथ रखे हुए हैं। रुपाईछोरी आरडी ब्लॉक के अंतर्गत रुपाईछोरी कृषि उपखंड के तहत बनकुल के महामुनी इलाके में तरबूज का उत्पादन इस साल पानी की कमी के कारण बहुत ही खराब हो रहा है। अन्य वर्षों में इस इलाके के तरबूज उत्पादकों ने तरबूज के उत्पादन करके लाभ कमाया था, लेकिन इस बार पानी की भारी मात्रा में कमी के कारण तरबूज उत्पादकों को नुकसान हुआ है। तरबूज की खेती के बारे में बात करते हुए तरबूज किसान कमला मौक ने बताया कि इस साल उन्होंने तरबूज उत्पादन पर जो पैसा खर्च किया है, तरबूज के उत्पादन से वो पैसा भी वापस नहीं कमा पाएंगे और आर्थिक रूप से नुकसान का शिकार होंगे। আমরা 2-3 বছর ধরে আমরা তরমুজ ক্ষেত করতেছে। এই বছরে কিন্তু জলের অভাব। আবার নদীর মধ্যে কোনো জলে নাই, কোনো থেকে জল আওয়ার মতো এরকমই নাই। এই দেখে এই বছরে এরকম হয়েছে আর কি। আমার খরচ হয়েছে বলতে প্রথম থেকে লাগাইছি যে এইটা লাগাইছি যে 22,658 নাকি কত জানি হিসাব আছে। ফলম এবারে কইছি না আমি, কারণ এই বছরটা অনেকটাই লস। দেখো না তরমুজটা কি অবস্থা হয়ে গেছে এই দেখে আর কি। গত বছরে জানাইছিল তারাও আইছিল জানাইছি, মানে নদীতে একটা লিক নাকি কিটা জানি কইতাছে এরকম মানে করা দিবার লাগা কইয়া গেছে। তো এবছর তো তারাও আসে না, নদী তো কোনো জল নাই, খাওয়ান লাগে সাপ্লাই তো আছে, খেতের লাগে তো নাই দেয়া। তো খের যদি করতে হলে একটা জলের ব্যবস্থা, যেমন নদী থেকে কিছু জল আইতাছে, এটা যদি বাঁধ দিলে মানে আমরা তাইলে আশা করবো আর কি আগামী বছরে তরমুজটা खेत करते एक तो सुविधा है, आमना एक तो लाभ होगा बोले आशा करी आती। एक और तरबूज खेती करने वाले ने भी एक ही विचार व्यक्त की है कि इस बार सिर्फ पानी की कमी के कारण तरबूज उगाने वाले मुनाफा नहीं कमा पा रहे हैं। फसल হইছে না কি কারণে? জলের অভাবে। আপনারা এখানে এটা কোন জায়গাতে করছেন? এটা রূপাইছড়ি। অন্যান্য বারও কি আপনারা তরমুজ করেন? হ্যাঁ, তরমুজ করে আমি তরমুজ করতে 5 বছর হয়ে গেছে। তো অন্যান্যবার কিরকম ফলন পাইতেন? পাইছেন যে ঠিক মতন পাইছে, এই বছরে জলের অভাবে এই পাইছে না তরমুজটা। আপনি কতদূর এরিয়াতে আপনি তরমুজ বাগান চাষ করছেন? করছে যে আমি এখন आरकनी मतन करसे। हालांकि तरबूज की खेती करने वाले लोग रुपाईछोरी कृषि उपखंड विभागीय कार्यालय से एक पत्थर की फेंकने की दूरी पर ऐसी स्थिति में है, मगर रुपाईछोरी कृषि उपखंड प्रभाग के बाबुओं को इसके बारे में कोई जानकारी नहीं है। एक समय में इस इलाके में उत्पादित तरबूज साबरुम के बाहर विभिन्न स्थानों पर बेचे जाते थे, लेकिन इस बार ये संभव नहीं हो पा रहा।